तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मुकेश किरण सीजी व्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, किट्टू बेटू के जत्ता भी लहंगा बना हों ना, ओला मैं एक बार दिखा दूँ कहत हों, काबर कि पैकिंग करना है संगवारी हो, हमन कल गाँव निकलबो, तो पैकिंग अभी करना। तभी ये दे मोर छोटे बहन आए, नक्कू दिखाहूँ मैं आप मन ला, रुको थोड़ी देर में। तो वो देखा थे लहंगा मन ला, तो सोचेंव चलो वीडियो बना लेथों करके, तो चलो मैं आप मन ला दिखात हों संगवारी, बने रहो कंटिन्यू व्लॉग में। तो संगवारी हो, मिलो नक्कू से। तो जय जोहार संगवारी हो। कल के आए हैं? कल के आए हैं, वो भी ट्रेन में पहली बार, मजा आ गया। तो संगवारी हो, तो सब लहंगा मन ला के रखे हों, चलो मैं आप मन ला एक एक करके दिखात हों। अब मैं बनाहा वीडियो। तो चलो संगवारी हो, दिखात हों मैं आप मन ला, ठीक है। तो सबसे पहले ये हरे संगवारी देखो, ये हरे ब्लाउज, ये ना फुल आस्तीन के बनाए हों संगवारी हो। किट्टू पहनही ना तो आप मन ला दिखाहूँ फोटो वीडियो ओकर इंस्टाग्राम में, आप मन देखो संगवारी हो। सबसे पहले तो आप मन जाके इंस्टाग्राम में फॉलो करो, किट्टू आईजी करके ओकर आईडी हावे। ओकर बाद फिर आप मन ये वाला वीडियो देखो। तो कैसे लगत है आप मन कमेंट करके बताओ। पीछे मैं डोरी दे हूँ संगवारी, देख सकत हो कितना सुंदर। अब एकर लहंगा दिखात हूँ। तो ये देखो संगवारी हो लहंगा। और आ मोबाइल। बहुत सुंदर है संगवारी, जब देखा तो खुद ऐसा लागत मैं पहन लूँ, ऐसा लागत है। बहुत सुंदर है संगवारी। ये लास्ट में बनिस हे, सबसे सुंदर यही बनिस हे जैसे लागत है। तो ओकर बाद से दिखात हों संगवारी आप मन ला सेकंड लहंगा। तो ये हरे से, ये सबसे पहली बनाए हे संगवारी हो। ये भी बहुत सुंदर है, प्रेस करके पहनी। कैसे लगत है आप मन कमेंट करके जरूर से बताहू। एकर ब्लाउज दिखात हूँ, एकर दो ठो ब्लाउज बनाए हों संगवारी हो। सबसे पहले ये हरे, देखो, ऐसे ये दे पफ स्लीव वाला, इसे फुग्गा बाही संगवारी, छत्तीसगढ़ी में फुग्गा बाही कहते ना मना। अब पीछे भी देखो, और एमा भी डोरी लगाए हों संगवारी, ताकि लइका ला कंफर्टेबल लागे, ढीला भी लगा रही। तब एकर दूसरा ब्लाउज कुछ ज्यादा ही छोटे लगा संगवारी, पता नहीं लइका के लगही कि नहीं लगही, एकदम छोटे लगत हे। पहना के देखबो, ठीक है संगवारी हो। अब दिखात हूँ आप मन ला तीसरा लहंगा, ओकर ब्लाउज देखो आप, कितना क्यूट है। देखो, ये है डिजाइनर ब्लाउज, मस्त फ्रिल वाला है संगवारी हो। पीछे हो के मैं डोरी नहीं देखी। और एकर लहंगा हरे संगवारी, तो संगवारी हो, ये हरे तीन लेयर वाला लहंगा, ये भी बहुत सुंदर बने हे संगवारी हो। किट्टू बेटू रील्स फोटो जब डालही वीडियो में, वीडियो में बोलता हूँ अपन आईडी में, तो देखू बहुत सुंदर लगत हे। देख सकत हो तीन लेयर वाला संगवारी, एक लेयर, दो लेयर, तीन लेयर। ओकर बाद है संगवारी हो लास्ट के लहंगा, ए हरे कली वाला। तो पहली बार संगवारी हो किट्टू के लिए कली वाला लहंगा बनाए हों मैं, देख सकत हो अत्ता घेराए हवे। और ज्यादा घेर कर सकत हो संगवारी हो, लेकिन ओतका आइडिया नहीं रहिस, पहली बार बनाए हों तो कैसे लगत है आप मन बताहू। ठीक है, एकर भी ब्लाउज बहुत जबरदस्त है संगवारी हो, ये भी देख सकत हो एक नंबर के, है ना। और ये एकदम बैकलेस वाला, डोरी वाला संगवारी हो, एकर बाही एक नंबर देखो, फुग्गा बाही। और संगवारी हो, एकर दुपट्टा भी निकाल दे हों मैं, ये दे पिंक कलर के। और संगवारी हो, ये वाला लहंगा के भी दुपट्टा निकाल दे हों, देख सकत हो आप मन। तो बस संगवारी हो, आप मन ला कौन सा वाला लहंगा सबसे ज्यादा पसंद है, आप मन जल्दी से कमेंट करो। और कोई ला बनवाना होही तो संपर्क करो संगवारी हो, पुराना पुराना साड़ी रखी सबके पास, अपन अपन बच्चे मन बर बनवा सकत हो। तो चलो बस आज की वीडियो में इतना ही, मिलबो दूसरे वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, हमन करत हन पैकिंग। हमन कहाँ जाने वाले हन? घर। ठीक है। तो नहीं बना ना ब्लाउज? उसको नहीं लेके जाएंगे क्या? ये ब्लाउज को मेरे को पहन के दिखाओ। ये सामान ला ले जाना है हमला संगवारी हो। नहीं बनाना, बना दो इनको। आधा दिन के लिए जगह रही, नहीं कही दहनी।